ओलग्गी जोहार होरमरिन, कस रअदर? एन गुप्तन का नीम होरमर कुड़िम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना निमन माध्यमिक आचार्य गही सिलेबस नू सज्जका ओन्टे कत्थडंडीन बचतओन। आ कत्थडंडी गही नामे हिके अचरन ची अयंग। और ई कत्थडंडी जे रई इदिन मुन्ता पूँप झुम्पा कत्थडंडी पुथी नू निमागे ख़क्खरओ कालो। और ई पुथी जे रई इदिन पाड़ुस तलदस मुंजुरका सै दौले कुजरस। अरा ई कत्थडंडी निमागे ई पुथी नू ख़क्खरओ कालो। एरा ई कत्थडंडी जे रई अचरन ची अयंग, ई कत्थडंडी विशेष रूप नू इदिन बीए जोक्खा अरा एमए जोक्खा गही सिलेबस नू सज्जका रई। ई कत्थडंडी नू भैर मला, ई पुथी नू अइय्या सज्जका रई। आंगे नाजने बीए जोक्खा अरा एमए जोक्खा नू रअनर आर गे ई कत्थडंडी नलख चिओ। संगेम ई कत्थडंडी अरा ई कत्थडंडी पुथिन हूँ अनआरितआ कंपटीशन परीक्षा नू एकइय्या विशेष रूप नू भाषा पढ़ना मनी अइय्या कुँड़ुख़ नू ई कत्थडंडी अरा कत्थडंडी पुथिन सज्जका रई। आंगे ना ईद निमागे हुरमी लेखा परीक्षा नू टूड़ा बचआ गे नलख चिओ। तो इन्ना नाम अख़ओत अचरन ची अयंग। अचरन ची अयंग बअना गही मतलब अयंग गही जे एख़ मनी अदिन नाम आल ख़ोंड़हन ता आलत एका उल्ला हूँ अम्बा मल बेद्दत अरा अयंग गही अचरा नू जे एख़ मनी अदिन नाम सौंसे उल्ला ख़क्खा गे चिहुट नन्दत अरा धर्मे ती अर्जी बिनती हूँ नन्दत का एका गाटी नाम अयंग बंग गही बोझन चिड़आ पोलदत, आ गाटी नमा गे अयंग बंग गही एख़ गही चाड़ मनी, विशेष रूप नू अयंग गही चाड़ मनी, आ कत्थन पाड़ुस ई कत्थडंडी नू नमन तिंगना गही चिहुट नंजका रअदस। तो इन्ना नाम अख़ओत ई कत्थडंडी नू पाड़ुस एन्देर कत्थन तिंगना गही चिहुट नंजका रअदस। मुन्ध नू एन ई कत्थडंडीन निमन बचअर की तिंगोन, अदी ख़ोख़ा ई कत्थडंडी गही गुद्दा कत्थन हूँ निमन तिंगोन। तो एरा कत्थडंडी ई लेखा रई। सन्नी ले मने एंग्है अयंग गो अताह मेरख़ा नू उड़ियारआ लगी, उड़ियारआ लगी, खतरआ हूँ मल खतरओ, हूँ मल खतरई, मुदा इजआ गे अड्डा बेद्दा हूँ पुल्ली। मने अक्कुन एंग्है सन्निम रई, बोलुम रई। अक्कुन अन्नु नीदी ताका दिम निंदकी रई। अरगी अंड़सा अक्कुन चेड़ा परिया अदी गही एका तरा ऊरओय अजगुम उड़ियारई। निंग अचरन ची अयंग आद धरचकी दिम रओ, मला तो बीड़ी बिल्ली नू इजआ हूँ पोल्लो। एकअम बरंडो बोंगतआ हूँ टकओ, मोख़ारो बदाली माड़ा हूँ टकओ। एरा इय्या पाड़ुस जे रअदस आस ईस कई कत्थन बअना गही चिहुट नंजका रअदस का एका गाटी नाम अयंग बंग गही एख़ नू रअदत, आ गाटी नाम इवंदिम परदका रअदत, सन्नी लेकन नीम रअदत, और जब तक नमा गे अयंग बंग गही एख़ ख़क्खरी, आ गाटी नम्है जिया अरा कया एकने तंगआ डहरेन बेद्दा खतरी गे अज्जु इज्जु कुद्दकी कुद्दी, ताकि नाम तंगआ दौ डहरेन नू बिंदा ओंगोत अरा अयंग बंग गही एख़ नू तंगआ हुरमी जिम्मेदारिन चिअर की तंगआ जिनगीन दौ डहरे नू बेद्दा ओंगोत। आ कत्थन इसन पाड़ुस बअना गही चिहुट नंजका रअदस। और बअना गही मतलब रई इसन का नाम एका बारी चेड़ा जोंख़र पेल्लर रअदत, आ गाटी नमा गे मल बुझारई का नमा गे एकासे आल ख़ोंड़हा नू उज्जना रई, ओक्कना रई, आ बारी नम्है जिया अरा कया उलई चलई रई, नाम अज्जु इज्जु मनदत अरा तंगआ जिनगीन बेद्दा खतरी गे अकय घड़ी लगाबअदत चिअदत। और आ डहरेन बेद्दा खतरी गे नम्है जिया अरा कया अज्जु इज्जु कुद्दकी कुद्दी अरा तंगआ जे फर्ज मनी, तंगआ जे नलख मनी अदिन नाम बेद्दा पोलदत। आ गाटी नमा गे अयंग गही अचरा, अयंग गही एजका डहरे नमा गे नलख चिई। आ कत्थन पाड़ुस इसन बअना गही चिहुट नंजका रअदस। नम्है जिया अरा कया एका बारी चेड़ा रई, आ बारी एकन्ने अजगु इजगु उड़ियार की कुद्दी अरा नाम तंगआ नलखन अरा तंगआ जिम्मेदारिन बुझरआ पोलदत। अरा ता एकअम लेखा दुखे चाहे खिलपत बरई अदिन नाम सहआ अरा लहआ पोलदत। जब सुखे मनी अदिन हूँ नाम सहआ गे सहआ पोलदत अरा दुखे मनी अदिन हूँ नाम सहआ पोलदत। मुदा जब तक अयंग गही एख़ मनी, अयंग गही अचरन ता जे एख़ रई, आ गाटी नमा गे एन्देर हुरमी लेखा दुखे अरा सुखेन सहआ गे, लहआ गे सवंग ख़क्खरी अरा नाम सहआ अरा लहआ हूँ ओंगदत। आंगे ना नाम बअदत का जब तक अयंग गही जे एख़ मनी, अयंग गही अचरन ता जे एख़ मनी, आ गाटी नाम इन्द्रिइम दुखे हूँ बरई अदिन नाम सहआ ओंगदत अरा अदिन कड़तआ दव लेकन अंगदत। आंगे ना नाम चाहदत का अयंग गही जे ईख मनी अदिन नाम सौंसे उल्ला धरचका रओत। बअना गही मतलब का जब तक अयंग बंग गही जे समय रई, आर औंदा गाटिम उज्जनुम बुज्जनुम रओर, लेकिन आर एका बारी नमन अम्बनर चिअनर। बअना गही मतलब आर ख़ेख़ेल राजिन अम्बनर चिअनर, ई राजी ती बिदा होअनर चिअनर, खेअनर कानर, होले नमा गे अयंग बंग गही जे ईख मनी, अयंग बंग गही जे चिचका सवंग मनी, आर गही जे चिचका लूर बुद्धि ऐन कानून रई अदिन नाम दव लेकन सिखरका अरा धरचका रओत होले नमा गे जिनगी नू इन्द्रिइम दुखे चाहे खिलपत नाम मइय्याँ अड़सा पोल्लो। एन्देर नाका नाम अयंग बंग गही ईदका डहरे नू एकोत। आंगे ना इसन पाड़ुस बाचका रअदस का अयंग गो निंग्है अचरन ची, अदिन एन हुरमी उल्ला धरचकम रओन और तंगआ जिनगिन दव लेकन खेपआ ओंगोन। तो ई कत्थन पाड़ुस ईद कत्थडंडी नू बअना गही चिहुट नंजका रअदस का अयंग गही अचरा जब तक नम्है ख़ेक्खा नू रई, आ गाटी नाम एकन्ने दव लेकन तंगआ जिनगिन खेपआ अंगदत, आ कत्थन इसन पाड़ुस तेंगना गही चिहुट नंजका रअदस। हाँ, तो एन घुखदन का नीम कत्थडंडीन दव लेकन बुझुरकर हअन का ई कत्थडंडी नू पाड़ुस एन्देर कत्थन तेंगना गही चिहुट नंजका रअदस। हाँ, तो ढेर बग्गे धई निंग्है वीडियोन एरा गे। वीडियो निमा गे दव लग्गिया होले लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम एंग्है चैनल नू पुना रअदर तो चैनलन सब्सक्राइब जरूर ननके और निमा गे एन्देर एन्देर टीपन, एन्देर एन्देर खीरी कत्थडंडीन बचना रई अदिन हूँ नीम जरूर कमेंट ननके ताकि एन निमन चाँड़े चाँड़े बचतआ ओंगोन और तम निम्है सिलेबस जे रई अदिन एन पूरा नना ओंगोन। हाँ, तो ढेर बग्गे धई निंग्है वीडियोन एरा गे।